राम राम, जय जोहार संगवारी हो। जैसे कि हमन हर साल वीडियो बनाथन गणेश जी के मूर्ति के, तो देख सकथव संगवारी हो, मूर्तिकार पीछे देख सकथव, मुरारी साहू धुर्राबांधा। जी हाँ संगवारी हो, अभी ए साल लोकेशन थोड़ा चेंज हो गए हे। ये लोकेशन आ गए हे आप मन के लिंक रोड भाटापारा नारायणी मंदिर के सामने। जी हाँ संगवारी हो, आप सब झन ला बतात मोला खुशी होथे कि यहाँ अभी हर साल के भांति लगभग सबो मूर्ति बुक हो गए, लेकिन आप मन ये वीडियो देख के अगले साल बर भी बुकिंग करा सकथव। और अभी नवरात्रि आने वाला है, तो आप मन ला माता जी के भी मूर्ति आप मन ला यहाँ मिल जाही। तो बने रहो वीडियो में। संगवारी हो, आप मन ला पता तो बता चुके हों, ये पोस्टर भी देख सकथव और लगातार गणेश जी के मूर्ति के काम चलत हे। ये एक दो मूर्ति है जेन अभी कंप्लीट नहीं होए, तो वो कंप्लीट होत हे, देख सकथव। हमर मुरारी भाई मूर्तिकार अपन काम में लगे हुए हैं, संग में सहपाठी भाई मन भी काम में लगे हुए हैं, देख सकथव। और ये एक मूर्ति जेन म अभी काम बचे हुए है संगवारी हो, और लगभग यहाँ के सबो मूर्ति ह बुक हो गए है। लगभग यहाँ मूर्ति ह संगवारी हो 7000 से चालू होके 25,000 तक है, काबर छोटे मूर्ति यहाँ ए साल बने नहीं है। तो संगवारी हो देख सकथव लगातार काम चलत हवय यहाँ। अउ आज मतलब कल, आज 26 तारीख के संगवारी हो, कल से गणेश बैठने वाले हैं। अउ आप मन ला बतात मोला खुशी होत कि लगभग यहाँ जैसे हर साल की भांति लगभग सब मूर्ति बुक हो गए है, एक मूर्ति बचे है। तो आप मन वीडियो के माध्यम से आहू तो आप मन ला डिस्काउंट भी मिलही संगवारी हो। देख सकथव, मैं आप मन ला मूर्ति दिखाय ल धरत हूँ। ये देख सकथव संगवारी हो, सुंदर सुंदर अकन ले मूर्ति बने हवय। अभी कुछ कुछ काम कोनो कोनो मूर्ति में बचे भी है संगवारी हो। अउ आज शाम रात तक समय है, काबर कतको झन कल लेगथे, पास पास के है तो, है ना। अभी देख सकथव ये राम भगवान के शेप में बनाए गए हे संगवारी हो। देख सकथव बहुत ही सुंदर सुंदर मूर्ति हवय और लगभग 47 ठो मूर्ति है संगवारी हो, जेमा मात्र एक ठो मूर्ति बचे है और छोटे मूर्ति यहाँ अभी नहीं बन पाए संगवारी हो, काबर हमर जेन आर्टिस्ट है ओमन हा यही मूर्ति ले फुर्सत नहीं पाते। देख सकथव हर साल की भांति शंकर भगवान वाले रूप के भी बनाए गए हैं। और जैसे संगवारी हो पहली से ऑर्डर आथे तो देख सकथव रायपुर में अभी फेमस जिन गणेश भगवान बैठे रहिस हे, है ना, थोड़ा सा कार्टूनी रूप में, वो भी बन चुके हे संगवारी हो। जैसे कि आप मन ऑर्डर दो कि फोटो दिखा के हमन ला ऐसन टाइप चाहिए, ऐसन टाइप से चाहिए करके, तो वो भी आप मन ला मिल जाही संगवारी हो। देख सकथव माखन खाए वाला ये दिखत हे संगवारी हो, तो सुंदर अकन ले, हाँ, यहाँ मूर्ति मिलथे संगवारी हो, देख सकथव। अउ 47 ठो मूर्ति है, जेमा के एक ठो बस बचे है। अउ अभी नवरात्रि आने वाला है, तो आप मन ला पुनः बता दन संगवारी हो, आप मन अभी से फोटो लेके भी आके वो कर सकथव, ताकि आप मन बर खास वही जेन फोटो आप मन ले हव, जेन देखे हव, ओकरे हिसाब से मूर्ति आप मन ला बनवाना रही, तो वो भी बन जाही। देख सकथव, ये अतना मूर्ति के अलावा ओती अउ मूर्ति है, मैं आप मन ला वीडियो दिखात हूँ संगवारी हो। कंटिन्यू यहाँ लगातार काम चलतेच हवय। देख सकथव संगवारी हो, यहाँ काम चलते हवय लगातार, अउ भाई मन इहे रहिथे, खाथे पीथे, तो वो सब चीज ला यहाँ आप मन देख सकथव रखाए हुए है। अउ जगह ह शॉर्टेज है, ओकर नाम से ओती मूर्ति स्पष्ट नहीं दिखी। ये देख सकथव, एके बार में एती दिखत है संगवारी हो, एती मूर्ति ह रखाए हुए है। अउ यहाँ पुनः पैसा के बात करन तो संगवारी हो, मात्र 7000 से शुरुआत हो गए है और कम से कम 4 फीट से ही गणेश जी स्टार्ट है, 3 फीट, 4 फीट से, है ना। जेन भी प्रकार के आप मन ला मूर्ति बनवाना है, चाहे विश्वकर्मा जी के होए, लक्ष्मी माता के होए, गणेश भगवान जी के होए, चाहे फिर दुर्गा माता जी के होए, संगवारी हो, इधर हमन ला वीडियो बनाए में तनिक देरी हो गए, तो इधर ही संगवारी हो नवरात्रि में आप मन ला पहली से मैं मूर्ति के वीडियो बना के दिखाऊं संगवारी हो, चैनल के माध्यम से देख सकथव। बहुत ही सुंदर और बहुत ही सुंदर फिनिशिंग के साथ बने गए है संगवारी हो। एकदम आप मन आहू छू के टमड़ के देख सकथव, ओकर बाद ही खरीदू, कोई वो नहीं है संगवारी हो एमा कि ऐसे है। वीडियो में आप मन अगर समझ नहीं आते तो सामने आओ, छू के देखो, टमड़ के देखो, किस टाइप से ये दे कपड़ा उपड़ा लगे, किस टाइप से फिनिशिंग है, ये ला देख के ही खरीदो संगवारी हो। बहुत ही सुंदर, कुछ कुछ काम बचे हवे, देख सकथव। वीणा ये हा संगवारी हो, मैं शंकर भगवान, ये शिवलिंग, तो ये सब चीज काम बचे हुए है और लगातार काम चलत है और कल बैठने वाला है संगवारी हो गणेश जी। तो संगवारी हो, आज के ये वीडियो आप मन ला कैसे लगिस, तेन ला कमेंट करके बताओ। संगवारी हो, नंबर पोस्टर आप मन शुरू में वीडियो में देखे हो, ओमा कांटेक्ट करके आप मन कोई सा भी फोटो भेज के कि अइसन टाइप से बनवाना है, ढांचा बनवा सकथव। ओकर बाद आके सामने म भैया से संपर्क करके बनवा सकथव मूर्ति, जोन भी प्रकार के आप मन ला चाहिए। हाँ संगवारी हो, ढांचा बनाए बर समय लगथे, तो आप मन पहिली से आहू, बताहू कि भैया इस टाइप से मूर्ति चाहिए, तो वही टाइप के आप मन ला मूर्ति बना के मिल जही संगवारी हो। आज के लिए इतना ही। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।